तो भैया प्रणाम नमस्कार। तो का हाल चाल बा रउआ सभे के कमेंट में जरूर बताई। तो देखी पवन सिंह के कमर दबा दी गाना जावे रहे तो उ गाना आ गइल बा, ओकर झलक हम देखावत तनी। गानवा आवते आवते 13 नंबर ट्रेंडिंग पर यूट्यूब पर चलत भैया देखी। ये गाना पवन सिंह के कमर दबा दी एंट्री तो इनका धमाकेदारे रहेला। गोड़ में दारू के बोतल बांध के एंट्री भइल हा। पूरा वीडियो रउआ सभे देखम तो पता चली। हम यहाँ भगा भगा के दिखावत तनी, ना तो कॉपीराइट के प्रॉब्लम आ जाई। यही से कबो कबो म्यूजिक सुनावत तनी, कबो भगावत तनी। देखिए है म्यूजिक, वीडियो देख ली कैसन बाटे। कमर दबा दी सॉन्ग के म्यूजिक हटे। नीलकमलो भैया के गाना लड़की दीवानी जौन बा ट्रेंडिंग नंबर 1 पे चलता। बहुत तगड़ा परफॉर्मेंस करता, पूरा यूट्यूब म्यूजिक पर ट्रेंडिंग नंबर 1 पे चलता। सनी लियोन जौन एक दिन पहले वीडियो आई रहे 7 मिलियन व्यूज पर हो गई बा। देखिए पूरी यूट्यूब पर नंबर 1 पे चलता। एक जानकारी अपन इंस्टाग्राम हैंडल पे देखले हैं, देले हैं। हम यूट्यूब पर से सबके दिखावत तनी, तो वीडियो देखी पूरा। तो एजा नीलकमल भैया सनी लियोन के साथ मौज मस्ती करत नजर आवत अड़े। मौज मस्ती के मतलब वो सब गलत मत निकालम, बस वीडियो में ही रील बनावत अड़े, कहे का मतलब वही है। चलिए भैया अब यूट्यूब के ट्रेंडिंग म्यूजिक के बात तनी कल वाल जब कौन कौन गाना यूट्यूब पर भोजपुरी हमनी के ट्रेंडिंग पर चलता। तो देखिए सबसे पहले नीलकमल भैया का गाना चलता लड़की दीवानी, और सनी लियोन के साथ जो इनकर गाना आइल बा 7 मिलियन व्यूज आ गइल बा, और पूरा ट्रेंडिंग नंबर 1 पर चलत बाटे। देखिए है गाना बहुत म्यूजिक वगैरह हर चीज़ बढ़िया बाटे, गाना भी बढ़िया बाटे। हमारा तो पर्सनली काफ़ी अच्छा लगता है, इसे लगता ट्रेंडिंग पर चलता। सांसों में अब आजा दिल में वो लड़की दीवानी, मैं हूँ राजा तू बन जा मेरी रानी, आजा दिल में वो लड़की दीवानी। चलिए भैया तब बात करल जाए 2 नंबर ट्रेंडिंग के। तो 2 नंबर ट्रेंडिंग पर पवन भैया के हई लहंगवा लाल हो जाए होली के सॉन्ग ऑफिशियल के आ गइल बा। ये 6-7 दिन से लगातार नंबर 1 ट्रेंडिंग पर चलत रहे म्यूजिक में, और अभी 2 नंबर पे ही आ गइल बा। देखिए पवन सिंह के तो जाई लोग भैया पवन सिंह के कमर दबा दी गाना सुनी। गाना सुन सुन के खूब पवन भैया के गाना के भर भर के प्यार दी। नीलकमल भैया के गाना सुनी ताकि ट्रेंडिंग में बनल रहो। और भोजपुरी खातिर गर्व के बात बा कि भोजपुरी के गाना ट्रेंडिंग नंबर 1 पे चला ताटे पूरा यूट्यूब पर, पूरा ऑल इंडिया में, ऑल ओवर इंडिया में। तो ये बहुत अच्छा बात बाटे। तो जाई सब दोनों जनी के गाना खूब सुनी और भर भर के खूब प्यार दी। तो और सब कैसन वीडियो देखल पसंद करत तनी कमेंट में जरूर बताई हमरा के। चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब कर लालका बटन तनी दबा दी अंगूठावा से, ऐसा ही वीडियो देखे के मिलत रही। ठीक नु? तो चलिए उम्मीद करत तनी कि हम वीडियो रउआ पसंद आइल हुई। तो हम मिलत तनी रउआ से ऐसा ही काल फिर कोनो नया वीडियो, काल कोनो गाना के ट्रेलर लेके चाहे गाना लेके। तो ठीक बा, प्रणाम।